अज्ज दा साढ़ा टॉपिक ऐ ना जेह्ड़ा दोस्तो, ओह् ऐ कि वीडियो वायरल कि'यां करनी। जि'नें मेरे भैनू भ्राऊ दी वीडियो वायरल निं होआ दी, बड़े बेचारे बड़े दिनें लग्गे चैनल बना दे, यूट्यूब, फेसबुक पर वायरल निं होआ दे, ते मेरी बी वायरल निं होआ दी, मगर मिगी इक तरीका हत्थ लग्गेआ ते में सोचेआ अपने यारें दोस्तें कन्नै शेयर करी ओड़ां, जेह्ड़े मेरी वीडियो दिखदे, की के आम्मी वायरल निं होआ दा, वायरल नेईं होआ दा, तुस बी वायरल निं होआ दे हैन। असें वायरल किट्ठे होना सारें ने, कि जेह्का तरीका मिगी पता लग्गग, में तुसेंगी सनाना, तुसेंगी पता होगा, तुसें मिगी सनाना। बड़ा अचूक रामबन तरीका मिगी पता लग्गे दा, तुसें एह् करना, ते अगर तुस ओह्दा करने दे बाद वायरल नेईं होगी थुआढ़ी वीडियो, वायरल नेईं होगी वीडियो, मिगी आइयै गालीं कड्ढी ओड़ेओ, मेरे घर आइयै मिगी पुच्छेओ कि भाई तूं झूठ गलाया, तुसें पक्का वायरल होई जाना। खाल्ली उस तरीके गी करना, ओह् टूना करना तुसें। ते दोस्तो, सभनीं शा पैह्लें तुसें एह् करना कि तुस जित्थै रौंह्दे अपने ग्रांऽ म्हल्लै, तुसें दिक्खना कि सभनीं शा बड्डी हट्टी दिक्खनी इक, जित्थै हट्टी होऐ बड्डी, ते उत्थै एह् होऐ कि कैमरे शैमरे, सीसीटीवी कैमरे सारे लग्गे होन, ठीक ऐ, कैमरे लग्गे होन सीसीटीवी, तुसें उत्थै जाना। ते उत्थै जाइयै दोस्तो, तुसें इक्कै कम्म करना, टूना एह् करना कि चोरी करनी, खाल्ली चोरी करनी ते उत्थुआं नस्सी औना। ते अगर तुस पड़कोई गे ते भाई, ओह् थुआढ़े नै जे होगा, साढ़ी गारंटी निं। अगर नस्सी गे, नस्सने दे बाद तुसें वायरल होई जाना। तुस पड़कोई गे, तुसें तां बी वायरल होई जाना, नेईं पड़कोए तां बी वायरल होई जाना, की के सीसीटीवी कैमरे च तुसें आई जाना। ओह् थुआढ़ियां फुटेज अग्गें चलनियां, महाराज, चोरी करी गेआ हट्टिया आह्ला, पता निं साढ़े हट्टिया कोई चोरी करी गेआ, चोरी करी गेआ, चोरी करी गेआ, तुसें वायरल होई जाना। इत्थै चैनल उप्पर गै पूरा थुआढ़ा, पूरा हल्लै म्हल्लै, शैह्र जम्मू, इंडिया च वायरल होई जाना कि चोरी दी घटना होई। ते तुसें केह् वायरल होना, तुसें अपने खानदान दे सत्त नस्लां वायरल करी ओड़नियां। ते करना एह् ऐ कि असें तुसें इ'यां वायरल निं होना, फ्ही में बी चोरी करनी, में बी हट्टी दिक्खन लाई, वायरल होना, में बड़ा चाऽ ऐ, मेरा फोटो औना अखबारें च बी, तुसें बी होना, तुस बी चोरी करो। बाकी वीडियो एंटरटेनमेंट पर्पस आस्तै, दिलै उप्पर निं लैएओ, ते खुश र'वो, आबाद र'वो। ते नेईं होंदी वायरल वीडियो ते कोई चक्कर निं। मेरी दो वीडियो, मेरे कोई वीडियो गी दो व्यूज़ देग, दो लाइक औङन, में तां बी वीडियो पानी, ओह्दे आस्तै पानी। मिगी जरूरी निं ऐ बड़े फैन फालोइंग दी। खाल्ली जिन्ने मिगी लाइक करा दे ना, दो चार बंदे, 10, मिगी करदे र'वो, मिगी एह्, मेरी गल्ला बी काफी ऐ। भाई, खुश र'वो, आबाद र'वो। जै श्री महाकाल। में इक बंदे आस्तै वीडियो बनागा, अगर इक बंदा बी फालो करो ना जां सब्सक्राइब करियै शेयर, लाइक मारो, में ओह्दे आस्तै वीडियो बनानी। पर जित्थें जीरो लाइक औना शुरू होई जाङन, उस दिन बाद वीडियो बनाना बंद करी ओड़गे। बाकी खुश र'वो, आबाद र'वो। वीडियो एंटरटेनमेंट पर्पस आस्तै थुआढ़े आस्तै लैंदा औना असें अच्छे अच्छे कंटेंट। बाकी सपोर्ट दस्सो यार, दिक्खो निं, खाल्ली लाइक बी करी ओड़ो। अज्ज जेह्ड़ा बंदा हून इत्थै तक दिक्खी ओड़े नी इस वीडियो, ओह् लाइक करै, कमेंट बी करै कि भाई वीडियो अच्छी लगी, अपना सुझाव देओ, टिप देओ, टिप्स देओ कि एह् कंटेंट बनाओ, असेंगी एह् पसंद ऐ, एह् पसंद ऐ। तुस जिस स्हाब दा कंटेंट आखगे, असें बनाई ओड़ना। बाकी सपोर्ट दस्सो यार अपनी। जै श्री महाकाल, खुश र'वो।